बोलो शंकर भगवान की जय हो। बण दोदा दोदी की कहाणी सुणाओ, सब पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। अंजू बहन के सारी याद सै, मेरे याद कोनी, इसलिए आज दोहरावां हां। बोलो सच्चे दरबार की जय। दोदी दोदा दो भाण भाई थे। दोदी मड़ी सी भोली थी, दोदा मड़ा स्याणा था। दोदा आपकी बहू ने बोल्या, "मैं गंगा जी नहाण जाऊं सूं, मेरी भाण ने बुला लिए, जिमा दिए, सुणी ढाळ धोती दे दिए।" बोल्या, "ठीक सै।" दोदा गंगा जी नहाण चल्या गया, भतीजा भेज दिया न्योता देण, "बुआ म्हारे जीमण आ जाइए, पत्ते हाल्लै तो आइए अर पेडा हाल्लै तो ना आइए। पेडा हाल्लै तो आ जाइए अर पत्ते हाल्लै तो ना आइए। पेडा हाल्लै ना अर दोदी चाल्लै ना। पेडा हाल्लै ना अर दोदी चाल्लै ना।" सवेर तै सांझ होगी, बैठी बैठी मरै भूखी। बैठी बैठी ने नींद का लटका आ गया, सपने में बापू दिख्या। "दोदी, सोवै सै अक जागै सो? थारे घर क्यां गुद्दड़, भतीजा न्योता देण आया था, बुलाण आया कोनी। सवेर तै सांझ होगी, घर ने भी कोनी बणाया और बाहर से ल्याकर तू उसकी भी टाल होगी, मैं भी भूखी, बालक भी भूखे।" बोल्या, "तो आँख खोल के देख, तेरे के क्यां की कमी सै? देख तो सारे भंडारे भरे पड़े सैं, खीर पूरी आपने खा लिया, बालकां ताईं खुआ दिया।" इतणै दोदा जी गंगा नहाण जा रहा था, उसके हाथ में खून की टिकारी आगी। पंडित बोल्या, "भाई, थारे तो घरां कोई दुख ही सै, ले पिंड भरवा, घरां जाके देखूंगा।" घर ने आया, आपकी बहू ने बोल्या, "मेरी भाण जिमाई थी?" "हाँ, जिमाई थी, खूब सुणी धोती दी थी।" तो बोल्या, "मैं गंगा जी नहा के आया सूं, ल्या एक बार फेर जिमा द्यां सां।" गया भाण के धोरै, "बेबे, मैं गंगा जी नहा के आया सूं, म्हारे जीमण आ जाइए।" अच्छा। "भाई, भतीजा आली तो कर ना दिए, न्योता देण आ गया, बुलाण आया कोनी, सवेर तै सांझ होगी, बैठी बैठी भूखी मरे गई।" भाई आगे सारी बात बता दी। "कोई बात नहीं बेबे, ले मैं जिमाऊंगा, इब आ जाइए।" बोल्या, "ठीक सै।" भाई ने जिमाई भाण, जीमी, जीम जाम कै नै अर सुणी ढाळ धोती लेकर घरां आगी। छोरा ने बोली, "आ रै, तेरी मामी का न्योता दिया, तेरी मामी ने भी जिमावांगे आपां।" बोल्या, "ठीक सै।" छोरा गया न्योता देण, "मामी, म्हारे जीमण आ जाइए। काल ताईं तो दाणे कोनी थे खाण नै, आज जीमण ने बुलाओ सै। मैं तो एकली कोनी आया करूँ, सारी पड़ोसणां ने सेती ल्याया करूँ।" "कोई बात ना, ले लिए।" अगले दिन चाल पड़ी, घड़ा में गोबर घाल लिया, ऊपर दही का गल्ला धर लिया। हाथ घड़ा सा, डोल सा, दोदी का घर कौण सा। देहलियां पै जा ली, जिद घड़ा मारया देहलियां में, सारा छिट्टे छिट हो गया। भाजी आई, "हाय, मेरी तो भाभी पड़गी, लागी तो नहीं?" "ना, मेरे तो को लागी ना, तेरे भाग का दही ल्याई थी, गोबर हो गया।" "कोई बात ना, ले गोबर भी थेबड़ी थापण का काम आ जाएगा, तेरे नहीं लागी चाहिए।" "ना, मेरे तो कोनी लागी, आजा जीम ले।" "मन्नै तो शर्म आवै, न्यू को जीमूं ना, सारे जणे ऊपर जाओ।" बालकां लेके ऊपर चली गई, नणदोई उड़ै चादर ओढ़े सुत्या था। सुत्या था तो जीम ली, किमे राख घोळ दिया, किमे खिंडा दिया, किमे लको लिया। "आजा दोदी, जीम ले, जीम ले, हो री सै, किमे खाण नै तो सै ए कोनी।" आई, "हाय, मेरी तो भाभी ने किमे कोनी खाया, सब किमे भरया पड़या सै। खाण नै किमे था तो हाथै कोनी, जीम ले, जीम ले हो री थी।" नणदोई बोल्या, "इसने तो खाण में कसर छोड़ी ना, कोई खिंडाण में छोड़ी ना, तेरा ए भाग टूट रहा सै। कोई बात ना, ले और टिप्पण भर दिए, ले बालक ले जाएंगे।" चली गई। चली गई, थोड़े दिन पीछे बोली दोदी का, "भाई, मैं तो व्रत करूंगी।" "क्यां का?" "हाथा हेली का, के करेगी, दो थाली पूजूंगी।" क्यां का व्रत करेगी? हाथा हेली का। हाथा हेली, अच्छा, हाथा हेली का। हाँ। "तेरी दो रोटी पो दी, ले तू खेत में चल्या जा।" वो क्या ना खेत में जा था, उड़ै लुक गया। लुक गया तो दो थाली परोस ली, "पूजूं मेरी हाथा हेली, मरियो सासू सुसरा पांचू नणदोली।" वो सुणै था। थोड़ी देर में पापड़ सेक कै खा लिया, मुँह स्वाद कोनी हुया। धाणी बुंदा कै खा ली, मुँह स्वाद कोनी हुया। नौ पोरी का गंडा चूस लिया, मुँह स्वाद कोनी हुया। खिचड़ी में घी लगा के खा लिया, मुँह स्वाद कोनी हुया। वो देखै था, भाई, न्यू कहै थी मेरा व्रत सै अर सारा दिन गया खांदी नै, इसका मुँह स्वाद कोनी हुया। वो भाज गया, हाय खा लिया, हाय खा लिया। क्या ना सांप ना कितना लंबा जणू नौ पोरी का गंडा, क्यूकर हालै जणू खिचड़ में घी घाल्या, किसा काला जणू गोबर घाल्या रोटा। तो आए यो तो मन्नै इसा लागै जणू मन्नै ए देखै था। बोल्या, "तड़कै मेरा भी व्रत सै, तेरा क्यां का सै, मेरा घेर घटाळ का। तू के करेगा, मैं भी दो थाली पूजूंगा।" दो थाली परोस ली, "पूजूं मेरा घेर घटाळा, मरियो सासू सुसरा पांचू साळा।" जाए रोया, "यो के करया, मेरा पीहर कोस गेरया।" "तो काल कोसै थी, वो के किसे का पीहर कोनी था?" बोल्या, "अच्छा, तू तो बदले काढै सै।" बोल्या, "हाँ, न्यू ए समझ ले, ले।" थोड़े दिन पीछे बोली दोदी का, "भाई, मेरे घर का तो बेरा आया सै, उनकै आग लागी, खाण नै दाणे कोनी, किमे देंगी तो दे आवेगा।" अक दे आऊंगा, रास्ते में दोदी का घर पड़ै सै, किमे देगी? "द्यूंगी, ना क्यों ना, आगै दोदी पाछै दोदी, एक ए तो नणद सै, द्यूंगी ना क्यों ना।" बोल्या, "ठीक सै।" नौखण का गाड्डा ल्याया, ठाडा भर दिया, गूंद, घी का झाकरा, मूंग मोठ, ठाडा भर दिया। एक घड़ा ल्याई, घड़ा में ततैये रोक ल्याई, ऊपर से ल्याई मुंह बांध। बोली, "ले यो दोदी ने दे दिए अर न्यू कह दिए, कोठे में बड़गी, खोल ले बारणा, अक बालक पीपा बजा लेंगी।" बोल्या, "ठीक सै।" वो समझ गया। समझ गया तो गैल छोरा बिठा दिया, न्यू बताइए भाई किसकै दे कै आओगा। चल्या गया तो गाड्डा तो भाण कै रोक दिया जाके नै, अर घड़ा लेके नै, अर ससुराल चल्या गया। सुसराड़ जागी, सासू ने बोल्या, "ल्यो जी, थारी बेटी ने दिया सै, कोठे में बड़गी, खोलियो बारणा, आगै बाळक कुप्पा बजा लेंगे।" बोल्या, "ठीक सै।" माँ ने सोची, बेटी ने के बेरा के धन दिया होगा, बड़गी कोठे में लेगी। खोल्या घड़ा तो हाय दैया, हाय तो दैया। खाली सूझगी बेचारी आपणी बारणै। बाळक बोले, "दादी मोटी होगी, दादी मोटी होगी।" "होगी, थारे घर के ही गुद्दड़ भगवान, इसा बोंटा तमने भी करा है। बेटी ने यो के जंजाळ दिया।" इतने बाण ने गाड्डा रता लिया, गाड्डा लेके न आ गया। छोरा ने बुझा रहा, मामा देख्या था ना, फूफा देख्या था, बुआ देखी थी ना, मामी देखी थी। मामी देखी थी ना, बुआ देखी थी। बुआ देखी थी। हाँ। दोधी का भाई, तो मरूंगी, जीऊं कोनी। तो सारा धन भाण के दिया आया। तो क्यूकर जीवै? दोधी ने ल्या, काळा मुंह कर ल्या, बाळ कटा ल्या, गधा पे बिठा ल्या, सात जूती भिड़ाऊंगी, मारूं कोनी। बोला, ठीक। वो जाके ना सुसराड़ कुरड़ियां पै जा खड़्या हुआ, कुरड़ियां बटेऊ खड़्या हो तो शर्म में आवै, सासू भी, जी घरां चालो, हमने ले जावै, हमने ले जावै, मेरा घर जाण न हो रहा। के बात, थारी बेटी मरेगी? न्यू क्यूकर मरेगी? बीमारी इसी सै। तो इलाज तो थारे पै सै, करे तो बताऊं। बोला, काळा मुंह कर ले अर बाळ कटा ले, गधा पे बिठा ले अर सात जूती भिड़ाओगी, मारै कोनी। बोले, ठीक सै। बैठ ली बेचारी, चाल पड़ी, चाल पड़ी तो इतना सारा घर के खोंसड़े इकट्ठे कर लिए, मंडासा लिया मार। दूर सामती दिखी, हरे हरे मूंग दोधी की छाती में, गूंद के लाडू दोधी की छाती में, घी का झांकरा दोधी की छाती में, मार मार की सुझा दी। श्यामली छुटवी दोधी का दे दम मातम कर दी, हे बेटी तेरी माँ। बोली, आए, मन्नै तो इसी लागै मेरी माँ की आवाज सै। हाँ बेटी, तेरी माँ ए तो सूं। जाए रात ने मेरी माँ मरवा दी तो मेरी भाण फालतू थी मरवाण ने। देख मर्दां की हेरा फेरी, या माँ मेरी क भाण तेरी, या भाण मेरी क माँ तेरी। बोला, जाए रात ने मेरी माँ मरवा दी। बोले, हाँ। थोड़े दिन पीछे सेका ताड़ी करी, ठीक ठाक करी, माँ बेटी बतला ली। आंगण में कुआ खुदा लिया, काचे सूत की खाट भरा ली। माँ बेटी बतला ली। मैं न्यू कहूंगी, सर के माँ बेटी बिचा सै, तू डग्गा मारियो, या कुआ में जागी। बोला, ठीक सै। दोधा ने सुण ली, दोधा ने सासू की तो कुआ कानी घाल दी, भाण की परै नै घाल दी। वा तो बोली रात ने, सर के माँ बेटी बिचा सै, उसने मारा डग्गा, वा गई कुएं में। गई तो बोली, उठ ले माँ, फिर रोण पिटण आली आ जाएंगी, हलवा बना के खा ल्यां सां, चाल उठ ले ना। बोली, हाँ भाभी, के कहो सै? हाय, या तो दोधी सै मेरी माँ, तेरी माँ गई कुएं में। बोला, देख मर्दां की हेरा फेरी, या माँ तेरी मेरी। गज्जर मज्जर दूध बिलाऊं सास कुआ के मैं, गज्जर मज्जर दूध बिलाऊं सास कुआ के मैं। जाए रात ने मेरी माँ कुआ में गेर दी तो बोला, मेरी भाण फालतू थी। थोड़े दिन पीछे अर देवर आ गया, देवर आ गया तो वह बैठे थे, वो कमरा का आगे घांड आया, देवरिया भरपूर घर में चाकी ना चून। उन्ने सोची, भाई चाह पाणी कोनी बनावै बेचारा, बात बूत करके नर छोड़्या भाई ने। थोड़े दिन पीछे साळा आ गया। आया कंथा तेरा साळा, कूट करूं सुआळा। आया कंथा तेरा साळा, कूट करूं सुआळा। बोला, साळ का मुंड मुंडा, या देख किसी लुगाई सै, काल तो चाकी में चून कोन था, आज कूट सुआळे करै सै। बोला, साळ का मुंड मुंडा दे, कर दे मुंह काळा, दे दे देसली काढ़ा। पहली आई सी किसे ना आई, पाछै आई सी सब ना आई, कारे बढ़िया कहाणी कहनी है। जय हो। दोधा दोधी की जय हो। परवान चढ़ाई।